जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एक बार फिर स्वागत करत हन आज के ये वाला नया व्लॉग वीडियो में। और संगवारी हो, आज हमन जात हन घूमे बर, लेकिन का स्पेशल घूमे बर जात हन हमन ह, काबर कि आज हमर यूट्यूब फैमिली में 1000 मेंबर कंप्लीट हो गए। और बहुत बहुत धन्यवाद आप सबो झन ला। चलो आप मन दिखात हन। कैसे है संगवारी हो कंगन एकर हरा वाला, बताओ, ठीक है। गोरी है कलाई। चलो ना, दरवाजा खोलो ना, हम लोग दरवाजा पहना दे मुझे हरी हरी चूड़ियाँ। त संगवारी हो, दरवाजा ल खोलत हन, कहाँ जात हन तेला आप मन ल दिखाबो, ठीक है। चलो संगवारी हो, हमन घटारानी माता के मंदिर तक कैसे पहुँचे हन, वहू ल देखू तभे तो यार। बाय बाय जी। दे दे, ये बंद दे दे। संगवारी हो, ये हरे हमर गांव के पैडगरी रद्दा। अभी बहुत खचका डबरा हावे, एमे पानी भर रहिस हे। हमन आ गेन मड़ेली गांव में, अभी गे रहेन पेट्रोल डलाए बर और जेम्स। और अभी हमन जहाँ जावत हन ना, वहाँ के दूरी यहाँ से लगभग 12-13 किलोमीटर है। तो चलो चलतन, आगे के रास्ता आप मन दिखातन, ठीक है संगवारी हो। हो संगवारी हो, ये वाला घाटी तो जाना पहचाना आप मन ल लगत होही, त आज एक बार फिर ये वाला घाटी में चढ़े के मौका मिलिस। पानी गिरत हे का मोटी? पानी तो गिरत। हाँ। इधर दिखा बेटा, इधर देख तो, ये देख मम्मी को, मम्मी, मम्मी, मम्मी। ओ, क्या बोलते हैं, कौन जगह में हो आप मन ल दिखात हो। त ओती ले जाथे जतमई, अउ एती ले जाथे घटारानी। त पिछले टाइम हमन आए रहेन त गे रहेन जतमई, अउ अभी जाबो घटारानी। उहाँ ले आए के बाद फेर जाबो जतमई, ठीक है संगवारी हो। त चलो चलथन अभी, अउ वहाँ के नज़ारा कैसे है आप मन ल दिखाओ। अउ ये जगह ले लगभग 5 किलोमीटर तक कच्ची रास्ता सफ़र तय करे के बाद हमन पहुँच गेन घटारानी माता के मंदिर जगह। अउ एकर बहुत सारा दुकान लगे हे, गाड़ी मन पार्क घलो हावे। चाहतेन त एकर पार्क करके हमन ह डायरेक्ट मंदिर में जा सकत रहेन, लेकिन हमन ला जाना रहिस हे मेन गेट से, ओकरे कारण हमन ये रास्ता से होते हुए नीचे गेन। अउ नीचे वाला रास्ता तो भाई बहुत ही खतरनाक है। चलो आप मन दिखात हूँ। अभी जहाँ घाटी चढ़ेन ना, ओकर ले भी ज़्यादा खराब है ये वाला रास्ता है। जाए के मन नहीं करत है, लेकिन हम ला एती ल जाबो इसे कि शौक रहिस हे, तब कैसे करबे, शौक के मारे करे ल पड़थे। चलो चलथन पार्किंग वाला जगह में। तो देख सकते हो आज ज़्यादा भीड़ नहीं है, काबर कि आज हरे मंगलवार, संडे वगैरह के भीड़ बहुत ज़्यादा रहथे। यहाँ आए मोला लगभग 2-3 साल हो गए और अतका समय में यहाँ काफ़ी अपग्रेड हो चुके हैं, देख सकते हो ये दे। और पहली आ रहे हो तो ये सब चीज़ नहीं लगे रहिस हे। तो चलो चलथन आगे, देखबो का है यहाँ के माहौल, ठीक है, आपो मन ल दिखाबो। क्या चीज़? ब्लॉगिंग कर रहे हैं। एती भी ओतके जो दुकान लगे हे, ऊपर में, जस्ट ऊपर में हे, जेती हमन आ हन तेरा। हाँ। पहले ये दुकान बहुत छोटे छोटे रहिस। साड़ी खराब होने का स्टार्ट। ये वाला ऊपर में जो लगे हे, ये वाला भी अपग्रेड हो चुके हे। पहली ये जगह खुल्ला खुल्ला रहिस हे। हाँ, हाँ। अभी तो बहुत ही कम भीड़ है, नहीं तो फिर जगह ऐसे रहते कि यहाँ मतलब पैर रखे के जगह भी नहीं रहे। कै रुपये? 20 रुपये। अभी हमन ले डारे नरियर वगैरह, तो चलो चलथन मंदिर में। लल्ला बेटा, कहाँ आया है जी? कहाँ है पानी? कहाँ है बेटा? झरना के बहुत ज्यादा आवाज आत हे अउ ये देख सकत हो, ये डहार घला पानी निकलत हे अउ यहू डहार ले झरना के पानी आतेच हे। अउ वो हरे माता रानी के मंदिर, घटारानी माता के। त अभी हमन एती ले घूम के जाबोन। का हो गे? खा रहा है केकड़ा खाना। क्या चीज है? खाना खा रहा है, देखो, देखो। वो देखो, मैं आप मन ला केकड़ा दिखात संगवारी हो, खाना खात हे वो अभी। कहाँ चल दिस यार? वहीं पे है वो, देखो। ये खाना खात संगवारी हो, केकड़ा है ये। लल्ला। संगवारी हो, वो रहिस कृष्ण भगवान जे ह गोवर्धन पर्वत ला उठाए रहिस हे ना, वैसे वाला सीन बने हे। ये ह वाकई में जबरदस्त लगत हे। सही में एकरा ये ह गोवर्धन पर्वत ला उठाए हे टाइप के। ए झरना तो बेहतरीन लगतेच हे। अभी हमन जाबो घटारानी माता के मंदिर, वहाँ से पूजा करके आबो, ओखर बाद अउ घूमे के होही तब घूम लेबो। मैं आप मन ला सामने दिखा। संगवारी हो, ये हरे माता रानी के मंदिर। मैं यहाँ बहुत दिन बाद आत हों। एक टाइम रहिस जब आए रहेंव तो एमे रेंगे के रद्दा नहीं मिलत रहिस हे, मतलब जगह नहीं रहिस हे, रद्दा तो मिलत रहिस हे। अभी जात हन शेर के मुंह में। नारियल पकड़े। तो ये हरे माता रानी। घर से चावल या मिक्स कर। जय जतमई घटारानी माता। देखो पानी। वो देखो भालू बेटा, वो हाथ दे भालू, भालू, भालू। ये टाइगर। जय माता काली। तो मोटी, ये माता घटारानी के मंदिर कैसे लागिस? बहुत अच्छा है। अउ जतमई माता मंदिर गे रहेन ते कैसे लागिस? वो भी बहुत अच्छा है। वैसे कबे तो दोनों जगह झरना है, बहुत अच्छा जगह है, है ना? संगवारी हो, आप मन अभी आ सकते हो, बरसात के मौसम में झरना मस्त बहत हे। अभी तो थोड़ा सा झरना देख के ना, महू ला भीगे के मन लागत हे। बच्चा छोटे से है ना, मैं भी तहान, वो भी मम्मी की करो ही। वैसे नहाए बर बहुत अंगली बताते, नहाऊं, नहाऊं, ऐसे की के। तो वहाँ दे उतलइन मन ला देखो संगवारी हो, वहाँ बइला ऊपर चढ़त हे, वहाँ। त मोटी, अब चलबो। चलो, शॉपिंग करबो। का शॉपिंग करे? पैसा धरे? हाँ। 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 क्या लेंगे? ये लेंगे? हैं? क्या चीज़ लेने वाले हो? छोटे? हाँ। नहीं, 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 नहीं पकड़ते। हाँ, हाँ। खेले नहीं बेटू। ये वाला लोगे? ले लो दो ठो। हो। क्या खाएंगे मोटी, बताओ? गुपचुप। गुपचुप ना, कैसे गोलगप्पा गोलगप्पा करत रहे। गोलगप्पा। मैं पहली बार ना इंचे खा रहे हूँ कभी। चुपचाप, चुपचाप बैठे रहो। त एती हमर गरम गुपचुप बन के तैयार होवत हे। फिर खाबो, फिर जाबो। संगवारी हो, ये पाछू डहन दू ठन गुपचुप दुकान हवे। अभी हमन जात रहेन त ये वाला आत रहिस हे, वहू वाला आत रहिस, कंफ्यूज हो गे रहेन, कति म जान, कति म जान, अइसे कहिके। गरम गुपचुप बनाय ल कहेन, ठंडा वाला ल बना के दे दिस। कइसे करबे, इसने खाय लाग गे। ये दे गाड़ी हवे। त संगवारी हो, अब हमन जाबो जतमई। तो चलो, आप मन ला अब हमन वही लेके चलथन। चलो, चलो। देखा, मतलब पैदल चलो कहिके निकाल दिस, उतार दिस गाड़ी ले। हमन हा एती पैदल जात हन। बहुत खराब है। अउ अपन हा गाड़ी में चल दिस, देखे। देख, देख। इधर से ले जाओ ना तो, इधर। ए, देख ले एकर दिमाग ला देखो। हमन पहुंच गए, एकर कर फेर नी चाहिए। बहुत थक लाग गे, चघत चघत, बहुत ज्यादा चढ़ाव है ना बच्चा लल्ला। देखो पापा कहाँ है? ओ दे, ओ आत हे, अउ गाड़ी वाला आत हे पीछे साइड से, बोम्बियावत। ए दे। ये गाड़ी देख तो बेटा, देख तो, देख तो, मम्मी को देख तो। वो दे डांस कर रही है मम्मी। लल्ला, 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 लल्ला। ये। बहुत खुश हो रहा है। संगवारी हो, अभी हमन हा आ गे हन ये वाला जगह में, छोटा से नाला टाइप के हे ये दे। अभी ऊपर चढ़े हन ये डहार ले, अउ ये गाड़ी ला तो मैं चढ़ के चढ़ा नहीं पात रहे। लल्ला फुल मजा करत हे ये दे करा। अउ ये गाड़ी साइन गाड़ी हरे, इतना ज़्यादा पिकअप हे ना कि स्लिप मारे। अउ हमर गाड़ी रहतीस ना स्प्लेंडर जैसे तो चढ़ जातीस, अउ ये तो स्लिप मारे तो उतर के मोला चढ़ाय ल पड़िस, नहीं तो फिर ये तो मैं तो नहीं चढ़ पाही कहत रहे हो। ये देखो भाई, ये पानी खेले बर रिसावत हे। चल बेटा, चलो, चलो, चलो। तो चलो संगवारी हो, चलबो अब। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में अतनी अकन, काबर के वीडियो ह बहुत ज़्यादा लंबा हो गए हे अउ हमन बहुत सारा वीडियो बना हन। अभी तो सिर्फ घटारानी माता के जो जितना दर्शन करेन उतना ल दिखात हूँ। एकर बाद हमन गे रहेन जतमई, ओकर वीडियो ला नेक्स्ट वीडियो में बनाहूँ, ठीक है। तो मिलबो नवा वाला ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।